के बात है, आज सगां लग री भीड़ कियां? कठे सगाई आळा तो नहीं आ गया है? के बात है छगन, की है? अरे कुमार सिंह, काका, वहाँ सांप है। ओडो, देख। हाँ, इयां। अब पेंदो कट गयो। कट गयो। साले ने इयां डससी। के करिया रो? हैं? मां इतो मोटो सांप है, काके ने धक्को दे दियो, खाजी जणा। हाँ, सही बात है। हैं? बावळा हो गया के? मां दो दुश्मन है, सालो एक तो मरे लो। हाँ, सही बात है। अरे! मन्ने धक्को दे। काके ने धक्को दे। के हुयो बापू? के हुयो, पापो कट गयो। रे काको तो गयो। मेरे छोरे टोरू को रिश्तो कोनी होण दे, हैं? म्हारे छोरे की सगाई कोनी होण दे। अब हुसी। मेरी बात सुणो बापू, मैं तो कहूँ काको मर जे, सांप हूँ तो आपां आप ही निपट ल्यांगा। हाँ। हैं? हैं? के बैठो छगन? सांप कोनी खायो थाने? सांप? हाँ, मिलियो मने मांई सांप। वो आप सांपण ने ढूंढतो फिरे। जियां ही मने देख्यो, कहो, कियां काका? थे टोरू की कोनी होण द्यो ना, मेरी के होण द्यो? भाज गयो। लाडी, ये सांप सूप म्हाने को खानी। आपकी जाति आळे ने आपकी जाति आळो कदी को खा, कदी शेर ने शेर खातो सुण्यो होवे? कोनी खावे। दे धक्का मांई, बाळूं डोल बळ जाणा थारा। ओ कोनी मरे डाकी। हौसला, हौसला राख मेरे बंदिया। तो जयराम जी की सा। बीदासर आ रह्यो हूँ। सीकर में तो बीदासर कोनी के, बीं आ रह्यो हूँ। लक्ष्य स्कूल में बठे ही सुणी है कोई सगाई पता ही होण आळी है। सगाई तो तोड़णी है और सागे लक्ष्य स्कूल में प्रोग्राम करण भी आ रह्यो हूँ। 4 तारीख ने आ रह्यो हूँ। जको भेळा हो गया आ जाया। देखां के सगाई हुवे अर के पता ही हुवे।